तनी सुनिला समाधि साले तब जइहा तनी सुनिला समाधि साले तब जइहा तनी सुनिला तुहर बहिना छिनार घुमे यारा बाजार तुहर बहिना छिनार घुमे गोरखपुर बाजार तनी सुनिला समाधि साले तब जइहा तनी सुनिला समाधि साले तब जइहा तनी सुनिला अपने बहिना के क पढ़ा के जइहा उनके खोसे खरगोश सीखा के जइहा उनके गुड़ही जिलेबी खिया के जइहा उनके यारा बहरिया घुमा के जइहा तनी सुनिला समाधि साले तब जइहा तनी सुनिला समाधि साले तब जइहा तनी सुनिला उनके यार जमगढ़ बाजरिया घुमा के जइहा उनके गोरखपुर बाजरिया सिखा के जइहा तनी सुनिला दुलहेरा में तब जइहा तनी सुनिला उनके चा से चम्मच सिखा के जइहा उनसे छो से तरिया पढ़ा के जइहा तनी सुनिला समाधि साले तब जइहा तनी सुनिला अगुआ साले तब जइहा तनी सुनिला उनके गुड़ही जिलेबी खिया के जइहा उनके पटना सहरिया घुमा के जइहा तनी सुनिला अगुआ साले तब जइहा तनी सुनिला अगुआ साले तब जइहा तनी सुनिला।